जाई बाड़ी मन आहिन के लेखा गो देवर बाड़ कबर ठिल्लू कला देखी देवर कौना परेशानी में बाड़े अपना भौजी से कहता रहता क्या अरे बाप डिस्टर्ब कर दिया था पहला हेलो ए भाभी क्या यार भाभी हो ए भाभी का ये देवर बबुआ ऐसे रहुआ काहे बोला तने? अरे हम ऐसे बोला तनी कि हमारा बड़ा दुख बा। दुख बा? कौना बात के रौरा दुख हो गल जी? अरे का कहत रहो ऐसा ठंडा बढ़ल बानू कि हमरो इतना वियोग रहता कि कबो हाथे मारतनी कबो नाके मारतनी सब होता बतावा का ए हमार देवर बबुआ हम देहात के रहे वाली मेहरारू हैं ई रउआ जौन बुझनी बुझावत तनी हमरा कुछ नहीं के समझ में आवत रउआ साफ साफ कहीं कहल का चाहतानी नहीं बुझात ना। अरे हमारा के बियाह कराओ ना तो हम बिगड़त नहीं हो बताओ। अच्छा यानी रउरा शादी करे के मन करता? बुझलू तो ए भाभी ए हमार देवर बबुआ बोलो राउर शादी तो हम कराइए देते लेकिन का करिए हमार देवर बबुआ का राउर उम्र ज्यादा हो गइल बा हमार कोनो बहिनो नहीं खिसन जानत तनी हमार चाचा के दुगो छोट छोट लड़की बाड़ी सन वहनी से तेरा और बियाह ना होई लेकिन जब रउआ इतना चिरौरी करत तनी ए हमर देवर बबुआ बोलो तेरा और जोगाड़ तो लगा ही के पड़ी। चाचा का नहीं तो मौसी के तरह लगी खाली बैठे तो उनको गुड़पी दिखावा। सत्येंद्र भैया के परम मित्र राम विनय यादव जी टकरसन के माध्यम से 500 रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बजे जयकार बा। देवरा कलश के भौजी निहोरा करतनी हमारा बात पर ध्यान दो अना तो हम बिगड़ के माटी तो होखते बानी आओ तो कहत तार दे बात बाकी हमारा बात पर ध्यान दे। तू तो भैया के धन भौ जाई हऊ ए देवरा के रोग के दवाई हऊ तू तो भैया के धन भौ जाई हऊ ए देवरा के रोग के दवाई हऊ के करो तो परवा भइल अमल ना पिया जो कहतानी ओह पर विचार करो बड़ी पूर्ण होई दया एक बार करो ए बार खातिर जार में जुगाड़ करो बड़ी पूर्ण होई दया एक बार करो बाण खाती जार में जुगाड़ करो। राहो जितेंद्र यादव जी प्रधान पद के प्रत्याशी बनी आ 551 रुपया पुरस्कार दिल बनी रुपया पैसा का करब जब बियाह लेके भाई रुपया पैसा उखरा खातिर न होला जकरा खातिर मेहरारू होखे बाल बच्चा भौजी भौजी तू तो भैया के धन भौ जाई हऊ ए देवरा के रोग के दवाई हऊ के तोरा तो परवा भइल अमल ना पिया तो कहतानी ओह पर विचार करो बड़ी पूर्ण होई दया एक बार करो बाण खातिर जार में जुगाड़ करो।
अभी हमरा बहुत बहुत रुपया पुरस्कार है गीत पर देने हैं। अक्षय बर यादव जी पूर्व चेयरमैन साहब वहाँ के छोट भाई संजय भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हैं। बाकी है रुपया के का मतलब है महाराज, एक और सुख के भोगे वाला चाहिए। हाँ ले ला रुपया कांड बियर के नहीं हाँ खराब करब तो कि नहीं भौजी कहता तार दे दबा दबा गर्दन दबा दी। बाकी हमार बियाह करा दो कसन को चल जाए कुछ चल जाए भौजी तार हाथ जोड़त ए हमर देवर बबुआ का हो रवा रुपया लेवे से काहे मना करता नहीं? सुने रुपया ले ली काहे से के उ जब आई तो रवा रुपयावे पे आई। उम्र तो और ज्यादा हो गइल बा, उम्र पे थोड़े आई। 40 पर रुपया ले ली रुपये पे आई। ए हमर देवर बबुआ हाँ जान तारू कम मन खराब होता भाभी कब सुता तारू टंगरिया ऊपर कर तारू भैया मुँह तो चपर चपर देखो तार हाथ जोड़त भौजी तार हाथ जोड़त का हो अरे कही अले अपन हम अपने से पीछी चल जाई कुछ हम अनार चाहे लीची। कही अले अपन हम अपने से पीछी चल जाई कुछ हम अनार चाहे लीची। हमार ऐसे ना जिंदगिया बेकार करो, हमार ऐसे ना जिंदगिया बेकार करो। ए बाढ़ खाती जाड़ में जुगाड़ करो। हमार ऐसे ना जिंदगिया बेकार करो। ए बाढ़ खाती जाड़ में जुगाड़ करो। राजहंस भैया रुपया देनी है। रुपया करब हम प्रणाम करता। अच्छा ए भौजी हम सुनले बनी कि जेकर बियाह ना होला उ मरेला न त का जाने कहां तू हरदी हुर दिया जाला। हम नहीं जानी भौजी बियाह करवा दो भौजी बियाह करवा दो। ए हमर देवर बबुआ का हो ओ दिन याद ना रहे रौरा जया हमरा जयमाला पे हमरा दरवाजा पे आई रहने। अच्छा ओ में कितना लड़की खड़ा रहली सन, अगर कोनो के इशारा कर देले रहती तो हम वही घड़ी और शादी करवा देले रहती। लेकिन ए हमर देवर बबुआ जब इतना चिरौरी करतानी तो रुकी हमरा नानी की हाँ हमरा मामा के एगो लड़की बिया कहम तो ओकरे से शादी करवा दे। तनी इहे बात बा कि ए भाभी हम ही जान चाहत तनी नु हाँ हमरा के नीमन ना तान हरो एगो लड़की मिल जाई त बोली भौजी तार हाथ जोड़त नहीं। एहो भौजाई उपाय तू लगावो कमल से हाथी के बियाह करावो। एहो भौजाई उपाय तू लगावो कमल से हाथी के बियाह करावो।
जितेंद्र भैया हमार प्रधान पद के प्रत्याशी बने रहे प्रधान हो जाए। अब प्रधान भैया के बाद हमार बियाह कसा हूँ भैया अनिल भैया के रिश्तेदार बने भाई के यहाँ रिश्तेदारी बना तो देखो तने बाण बुझ को ध्यान करने दी महाराज। एहो भौजाई उपाय तू लगावा कमल से हाथी के बियाह करावा। जवन कहता नहीं वह पर विचार करो जवन कहता नहीं वह पर विचार करो ए बाल खाती जाड़ में जुगाड़ करो। जवन कहता नहीं वह पर विचार करो बाल खाती जाड़ में जुगाड़ करो।